दोस्तों, स्वागत है आपका हमारे एक और नई वीडियो में। तो आज हम आए हैं एक छोटे से गांव में, मंदसौर शहर के सीतामऊ तहसील के सगौर गांव में, जहां पे सुनने में आया कि भूत है। बहुत से लोगों से मैंने पहले तलाश भी की, भूत है, भूत है। तो हम देखते हैं और आपको भी दिखाते हैं। तो चलते रहो हमारे साथ, चलो। तो फाइनली दोस्तों, हम करीबन 1 किलोमीटर चल गए हैं। हाँ, 1 किलोमीटर चलने के बाद एक भाई साहब दिखाई दे रहे हैं वहाँ पे, तो हम उनसे पूछते हैं आखिर रास्ता कहाँ है, कहाँ पर है भूत। ठीक है, चलो। तो फाइनली हम आ चुके हैं। भाई साहब से कहाँ गए वो, अंदर में देखते हैं। हेलो भाई साहब, मैंने सुना है यहाँ पे भूत है। कौन है तू? मैं ऑल इंडिया न्यूज़ रिपोर्टर। कई लेवा ने आयो? मैंने सुना है आपके गांव में भूत है। तू? हाँ। देखवा ने आयो? हाँ सर, मैं ही देखने आया। भूत? हाँ। ने तू आयो? सर, हाँ सर, मैं ही देखने आया हूँ। कई देखेगा? मैंने सुना है आपके गांव में भूत है। भूत है? हाँ। तो देखेगा? सर, देखूंगा मैं। कई बात? हाँ, मेरे को बताओ सर, कभी आपने देखा हो भूत कैसा है यहाँ पे? तू भूत देखवा ने आयो? सर, मैं ही देखने आया हूँ भूत। भूत? हाँ। तू? हाँ, हाँ सर, मैं भूत देखने आया हूँ। भूत देखवा ने आयो? हाँ, मेरे को दिखाओ कैसे है भूत। भूत देखेगा? हाँ सर, देखूंगा। अतरोक चालनो पड़ेगा। ए, ऐसा समझ रखा क्या? सर, अतरो सो चालनो पड़ेगा। अच्छा, बैठ जा, भूत दिखा कहाँ पर है? अतरोक चालनो पड़ेगा। नहीं आ रहा मैं। चालनो पड़ेगा। ऐसा वगैरह समझ रखा मेरे को तूने। पण चालनो पड़ेगा नी, मां के गांव में भूत है तो। सर, अच्छा, भूत देखने चलना पड़ेगा? हाँ, अतरोक देखने चालनो पड़ेगा। सर, भूत ही देखूंगा मैं। हाँ, मूं भूत ही बताऊंगा तने। ठीक है, ठीक है। हाँ, मैं ही देखने आया था भूत तो। पक्की बात? हाँ। डरपो तो नी का? अरे नहीं डरपूंगा। गुजारो करनो पड़े मां के गांव में। अतरो बड़ो भूत क्या नहीं है? गुजारो करनो पड़ जाएगा। ठीक है, ठीक है, चलो। पक्की बात है? पक्की बात है। डरपो तो नी का? नहीं डरपूंगा। नहीं डरपो का के? चलो। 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 अरे, कहना क्या चाहते हो? सर, एक बात और पूछनी थी। बोल। ऐसा कितना बड़ा भूत है यहाँ पे? घणो ही बड़ो है यहाँ तो। अच्छा। हाँ। दिखा, देखना यार, डर नहीं जाऊं मैं कहीं। जा रे लंडका। सर, गाली मत दो, सामने पब्लिक है। कौन है? पब्लिक। पब्लिक? हाँ। क्या? मनक, मनक। क्या? सर, कौन कौन कारो धतिंग तू उबो है ने? अरे, वो तो कैमरामैन है सर, पब्लिक आपको बाद में देखेगी। मने? हाँ, वो बाद में देखेगी आपको। पब्लिक देखेगी, पब्लिक देखेगी, बहुत पब्लिक देखेगी। हाँ, सर, गाली मत दो। ओ, मो सनी जाजे रे यहाँ पे। सर, ऐसे क्यों बोल रहे हो आप? आयो मने मनका ने वताड़ा ने। सर, मनक नहीं, पब्लिक, पब्लिक। पब्लिक देखेगी? हाँ, पब्लिक। मैं फोटो आई रो। हाँ, आई रहा आप नगे। फोटो आई रो, पब्लिक देखी री। सर, हाँ, पब्लिक देखेगी आपको। सर का मुंह, यहाँ कोई नहीं देखी रो मने। यो कौन कौन कारो धतिंग है, यो उबो हलमली। सर, वो बाद में देखेगी आपको पब्लिक। सर, झूठ नहीं बोल रहा हूँ मैं आपको, बाद में देखेगी पब्लिक। पब्लिक देखेगा? हाँ सर, पब्लिक देखेगी। चले जा रे लापर का मुंह, तू नहीं तो मार खाएगा। अरे सर, जा रहा हूँ, जा रहा हूँ, जा रहा हूँ, जा रहा हूँ। तो सर, भूत दिखा देते एक बार। तेरा मुंह काट दूंगा, चली जा। ठीक है सर, जा रहा हूँ। म्यूजिक। इतना सा, हाँ, भूत देख लिया है। बहुत बड़ा भूत था वो, एक भूत ही था वो, अजीब सा आदमी। तो हटा देंगे हम कैप्चर से उस वीडियो को, हालांकि किसी को बताना मत। तो हम मिलते हैं एक और नेक्स्ट वीडियो में। तो इतने के लिए धन्यवाद। और नीचे मेरी और कैमरामैन हिंदुस्तानी डांगी बाबा, साथ में राहुल डांगी, इनकी इंस्टा लिंक है, तो जाके इनको फॉलो करो और ऐसे सपोर्ट देते रहो। मिलेंगे नेक्स्ट वीडियो में, इतने के लिए धन्यवाद। सांस है जब तलक ना रुकेंगे।